होगे, त मिठाई घलो तो बाढ़ीच का? कोन निपोर अतका रेट ला बढ़ाए होही यार शक्कर के? बात तो सही है। शक्कर के रेट ह बढ़े थोरे हे जी, जानबूझ के बढ़ाए गे हे। काबर बढ़ाए गे हे? बाय बाय। ताकि कोनो चाय बेच बेच के प्रधानमंत्री झन बन जाए कहिके। आवन दे। हाय मामी। रुक तो भांचा। काय कहत रहे दाई? तो चुप तो। मम्मी ल पैसा बर बोल ना। दाई, मैं का कहत रहेंव, ससुराल जात हों राखी पहुंचाए बर, त खई खजाना लेगे बर नी लागही? त बिना खई खजाना कइसे जाबे गा? खई खजाना लेके जाबे नहीं त गोठियाथे। ठीक हे दाई, हाँ। बात तो सही है। काय ठीक हे, पैसा मांग ना। दाई वो, मैं का कहत रहेंव, पेट्रोल डलवाए पैसा दे ना। हाय मामी, हमू जाबो। ते उहाँ काय करे जाबे? बात तो सही है। त ते काय करे जात हस? बैगन। वो ओकर ससुराल हे भांचा, तेकरे बर जात हे। हमू जाबो, हमरो तो भौजी घर हे। ओहो रे भौजी के सारा। बैगन। भौजी के सारा होही कि देवर होही? अरे जो होही ना यार, दिमाग खराब करथे, रुक तो। बात तो सही है। तोर भौजी हा राखी बांधे जात हे भांचा। त हमू जाबो। हमू जाबो, हमू जाबो करथे, ते उहाँ जा काय करबे? अई, सही कहत भांचा, ते उहाँ जा काय करबे? बैगन। त भौजी काय करही? अबे, तोर भौजी राखी बांधही। भौजी राखी बांधही त ते काय करे जात हस? मैं ह उहाँ नाचे ल जात हों, जाबे? बैगन। हाँ। बात तो सही है। तोर भैया हा तोर भौजी लेके जात हे भांचा। त हमू भौजी लेके जाबो। ओहो, कइसे समझाए लगत हों? ले भांचा, ओमन तुरंत जाही अउ तुरंत आही राखी छोड़ के। बैगन। हमू जाबो। एकर थोथना तोर वो। मैं आत हों ना गुड्डू, तहन दुनों झन राखी बांधबो। बाय बाय। ते ह महू ला राखी बांध दे। हाँ हो, तहूँ राखी बांध दिही, का होही? बैगन। ले, होइस, अब खुश हो जा। आबो तहन दुनों झन घूमबो राखी बांधे बा। ते कइसे राखी बांधबे? बात तो सही है। अरे, कहि तो दे रथों। हमू जाबो, हमला भुलवारथे। चुप, चुप, बिल्कुल चुप। ये दारी कुछु बोले ना, मुँह ला टोरहूँ तोर। कइसे कथस गा? हई, वइसने कोनो कही? कइसे करत हे, नी देखत हस? भैया हमला गारी दिसे। मारहूँ घलो तोला। एक कनिक में भुला जाही गा, जा ते जा। बैगन। कोनो डहन जाच के घनिक दिमाग खराब करथे। पैसा मांग ना, पैसा। बाय बाय। दाई, का कहत रहेंव? पेट्रोल भरवाए पैसा दे ना। अई, मिहिच सब ला करहूँ, गाड़ी ल घलो मांग के लान देंव, अउ पेट्रोल डलवाए पैसा घलो दो। त पेट्रोल डलवाए पैसा न देबे त कइसे जाबो दाई? अउ 200 तो दे हों। त 100 के राखी खरीदहूँ, अउ 100 के मिठाई खरीदहूँ, अउ पेट्रोल डलवा दे ना। बात तो सही है। चिल्हर नइ हे, एक्के ठन नोट हे। चिल्हर नइ हे, कतका के नोट हे दाई? 500 के एक्के ठन नोट हे। दाई वो, त 200 लेके जा, अउ 500 ल मोला दे। तार दाई हम नइ दन, हमू त राखी बांधबो। दे ना दाई। बैगन। मोर करा 100 रुपया हे जी। पहिली ल बताते नहीं रे। अई काय कथे? दाई, तोर बहू करा हवे कथे 100 रुपया। बात तो सही है। त तोर करा 200 अउ बहू करा 100 रुपया, कतका होगे? 300, 300 लेके जा अउ 500 ल दे दे। बैगन। 300 होगिस ना, त 100 रुपया के राखी लेबे, 100 रुपया के मिठाई लेबे अउ 100 रुपया के पेट्रोल डलवाबे। 500 ल पहिली मांगते नहीं भोकवा गतर के। ले, अपन रद्दा जाहू अउ अपन रद्दा आहू। मामी, हमू जाबो। एकर रेडियो में एक्के ठन चैनल चलत हे का? ले जाओ गा। बात तो सही है। जात हन मम्मी। ओ दे, चल दिस। बात तो सही है। आही भांचा, घर भीतरी चल। कइसे एको झन राखी ले बर नी आत बबलू? अबे बिल्लू, मोला बबलू झन कबे, मोला मालिक कबे। बात तो सही है। वाह बबलू वाह, दुकान खोल डरे अउ मोला काम में राख लेस तहन मालिक बन गे। अबे त ते मोर करा काम करत हस नहीं? करत हों, लेकिन मैं तो तोर हेल्प करे बर काम करत हों। त महूँ ह तोला धन्यवाद कहि दुहूँ, चलही? बैगन। धन्यवाद कइसे कबे? काम करत हों, पैसा नहीं देबे? त पैसा लेबे, त मैं मालिक होय कि नहीं? हाँ बबलू मालिक। बबलू मालिक नहीं, मालिक। हाँ मालिक। वहा दे गाड़ी में कोने आत हे? एमन तो बैसाखू अउ भौजी मन हरे। त मुहूँ ला बने कर न रे जोजवा। हव। या, बिल्लू, बबलू, तुमन? हव बैसाखू भैया, हमी मन हरन। अबे, आओ, आओ, बैठो, बैठो, स्वागत हे, अइसे नी कहस। बैसाखू भैया, भौजी, आओ, आओ, हमर दुकान में आपके स्वागत हे। अबे, मोर दुकान? हाँ, मोर दुकान में आपके स्वागत हे। बैगन। वाह, बहुत बढ़िया भाई। कब ले राखी बेचे के धंधा शुरू करे हो भैया? अभीच हरे गा, रक्षाबंधन तक। कैसे कैसे लगाएस गुड्डू राखी ला? ये वाला, ये वाला के भौजी? हाँ, ये वाला। ये वाला हा। कतका के यार हा? अबे ते नी जानस बताए बर। घुच। बैगन। कति वाला ला केहे भौजी? ये वाला गुड्डू, ये वाला राखी हा कतका के? ओ हा, 20 रुपया। 20 रुपया? सब्बो ले ले, सब्बो ला। बढ़िया सस्ता लगात हे। हाँ गुड्डू, बढ़िया सस्ता हे राखी मन। 20 रुपया कम 100। हाँ। अबे त उही ला इकट्ठा 80 रुपया नी कहस? तुमन तो मोला पूरा बोलन नी दो यार। बहुत महंगा हे गुड्डू राखी हा। हाँ यार, अब्बड़ महंगा लागत हे, 80 रुपया कथे। के ठन लेगना हे तोला? दू ठन लेगना हे गुड्डू, कम नी करस? 10 रुपया। 10 रुपया? अतका कम करे नी कहत के जी। करत हस करन दे ना, तोला काय करना हे? अरे पहली ओकर पूरा बात ला सुन लो। अच्छा, अभी भी आधा हे, बोल बबलू। 10 रुपया कम दे दुहू। अच्छा, 10 रुपया कम करत रहे, मैं 10 रुपया कहत हे कहत हूँ। ये तो लेट से बोले के चक्कर में ना एको दिन फंसबो हमन। 80, 80, 160, मतलब 150। अउ कम नी करस गुड्डू? 20 रुपया। 20 रुपया? हाँ, बढ़िया यार, तोर भौजी कथत निपोर कम कर देथस। अरे पहली ओकर पूरा बात ला सुनो। अच्छा, अभी भी आधा हे, बोल बबलू। 20 रुपया कम कर देतेंव, महंगाई अब्बड़ हे तेकरे। अरे भोकवा, उही ल जल्दी जल्दी गोठियाए कर यार तेहा। 150 के राखी हो जाही, त मिठाई काय के लेबो? मिठाई घलो हाबे न भौजी, एकदम मस्त वाला, सस्ता वाला। काय हरे गुड्डू, देखा तो। यहाँ दे, ये दे वाला हाबे। तार दई, हमन सोन पापड़ी वाला नी लेगन, चबाए नहीं। ले बबलू भाई, दू ठन राखी ल पैक कर दे अउ 100 रुपया लगा भाई। बैसाखू भाई, बैगन। 50 रुपया। वाह, दोस्त ऐसे होना चाहिए यार। 100 रुपया दूहूं केहेंव अउ ते 50 रुपया दे बर कहत हस। वाह मेरे दोस्त वाह। अरे ओकर बात ला पहली पूरा सुन। अभी भी आधा हे। बोल बबलू। 50 रुपया नुकसान हो जाही, नी बने। दे दे जी, 150 दे दे, चल। निपोर 150 के राखी लुहूं, त मिठाई कतका के लेबो, अउ पेट्रोल कतका के डलवाबो, अउ खई खजाना घलो लेके जाए बर हे। साल भर में एक बार के तिहार हे भौजी, अउ भैया भारी कंजूसी करथे भाई। हाव ना भौजी, तोर भाई ला एकदम सस्ता वाला राखी बांधबे। बने त कहाथे गुड्डू मन, एकदम सस्ता वाला राखी हम नहीं बांधन। दे दे, 150 दे। ले देवत हों, चल। भौजी, अउ मिठाई लेना होही ना, त गांव के मोड़ में ठीबू ह ठेला लगाए हे, ओकर कर जाहू, मस्त मस्त मिठाई रखे हे। हाँ गुड्डू, आइए आइए, पहले आइए पहले पाइए, सबसे अच्छा, सबसे सस्ता, ठीबू मिठाई दुकान। बस ना, आगे ही नहीं देखत हस, बाद में बोलबे। आइए आइए, का देव भौजी, का देव? रसमलाई, काजू कतली, काजू पेड़ा, लड्डू। वहू मन ला बोलन दे ना रे, तिहीच बोलत रहबे त कैसे? एक नंबर ठीबू भाई, भारी खुशी होत हे यार तुमला देख के। मोर दोस्त मन चलो कुछ काम धंधा तो करत हो। धन्यवाद धन्यवाद। काय मिठाई देवन भौजी? गुड्डू, ओ काजू कतली कतना हे? काजू कतली भौजी, 2200। बैगन। मैं सब्बो मिठाई ल नहीं कहत हूँ गुड्डू, काजू कतली के किलो कहत हूँ। त महू सब्बो मिठाई के रेट ला नहीं बतात हूँ भौजी, काजू कतली के किलो ल बतात हूँ। 2200 रुपया किलो। हाव, अब कैसे करबे बैसाखू भैया? निपोर निसा काय गा, कहीं तिहार बहार मनावन देहू कि नहीं? देखे, मम्मी करा अउ पैसा मांग ले, ऐसे कहेंव। निपोरवा हो, वहाँ दुकान में लिखवा डारे हो, सबसे सस्ता, सबसे अच्छा, यही सस्ता है। सस्ता तो है भैया, हमार दुकान में सब करा से सस्ता है। सस्ता में 2200, त महंगा में कतका होही? बात तो सही है। अब्बड़ महंगा लगात हस गुड्डू, 1200 रुपया किलो में तो खरीदे रहेन। अब हमू मन ला महंगा बेचे के शौक नइ हे भौजी, शक्कर के रेट घलो तो बाढ़ गे हे। शक्कर के रेट बाढ़िस हे ठीक हे, त मिठाई के रेट ह अतका बाढ़ही जी? भाई, 40 रुपया से 70 रुपया हो गे, त मिठाई घलो तो बाढ़हीच का? कोन निपोर अतका रेट ला बढ़ाए होही यार शक्कर के? शक्कर के रेट ह बढ़े थोरे हे जी, जानबूझ के बढ़ाए गे हे। काबर बढ़ाए गे हे? ताकि कोनो चाय बेच-बेच के प्रधानमंत्री झन बन जाए कहिके। अतका महंगाई में घलो हंसे लागत हे यार, बड़ा अच्छा जोक करथस तहूं ह। शक्कर के रेट ह बढ़े के कारण सब्बो मिठाई के रेट ह बढ़े हे भैया। बात तो सही है। त ए दारी के रक्षाबंधन तो भारी महंगा वाला रक्षाबंधन हो जाही जी। अब राखी बांधे बर मिठाई तो लेच लागही ना भैया। बैसाखिन, मिठाई उठाई झन ले साले, रहन दे, शक्कर में मुंह मीठा करवा देबे। शक्कर घलो तो 70 रुपया हो गे हे। यहूच मरना हे साले ला। ले, कति वाला ल पैक करवाऊं बता? 150 रुपया के राखी, 100 रुपया के पेट्रोल डलवाहूं, 50 रुपया बांचत हे। 50 रुपया के काय आही? 50 रुपया के? 50 रुपया के मिठाई के डब्बा आही। कैसे चुप हो गे भैया? ले न सुना। काय सुनाही गुड्डू? कुछ भी सुना दे। त सुन, चारों तरफ हे छाए एक नया तमाशा, अउ शक्कर हर तोड़ दिस सब झन के भरोसा। वाह। बैगन। 70 रुपया किलो होके सबके बिगाड़ दिस स्वाद, अउ भाव सुन के गरीब मन के उड़ गे होश हवास। गुड़ के टुकड़ा ला खा के अब राखी के वचन निभाना हे, अउ 70 रुपया के झटका ला कैसे भूल पाना हे। बजट भले ही बिगड़ जही, पर प्यार नी होवय कम, अउ बिना शक्कर के मिठाई के भी राखी तिहार मनाबो हम। वीडियो देखइया जम्मो भाई बहिनी मन ला भाई अउ बहिनी के पवित्र त्योहार रक्षाबंधन के ढेर सारी शुभकामनाएं।